निजात अभियान के तहत खालसा स्कूल म छात्र मन ल नशा के खिलाफ करे गिस जागरूकता। पुलिस अधिकारी मन ह नशा ले होने वाला नुकसान के दीन हवे जानकारी। रायपुर में पुलिस अधीक्षक डहार ले निजात अभियान जोन चलाए जात हे, ओही कड़ी में युवा मन ला नशा से बचे बर लगातार अलग-अलग कार्यक्रम के माध्यम से जागरूकता बर जानकारी भी दिए जात हे। यही कड़ी में रायपुर के माता सुंदरी पब्लिक स्कूल में निजात अभियान के तहत पुलिस के अधिकारी मन युवा मन ला नशा से बचे के बारे में जानकारी दीन। ए कार्यक्रम के दौरान अतिरिक्त पुलिस अधीक्षक चंचल तिवारी, नगर पुलिस अधीक्षक सिविल लाइन अजय कुमार और थाना प्रभारी सिविल लाइन रोहित मालेकर निरीक्षक डहार ले युवा मन ला नशा से बचे के बारे में जानकारी दे गिस। संगे संग ओमन मन ला अपन जीवन में मेहनत करके शारीरिक क्षमता ला बढ़ाए के बारे में अपील भी करे गिस हे। पुलिस अधिकारी मन युवा मन ला नशा के दुष्परिणाम के बारे में जानकारी दीन और किहिन कि एखर से कई बार अपराध के जगत में भी लोगन मन ला षड्यंत्र के साथ फंसाए जात हे, जेखर से युवा मन के भविष्य भी खराब हो जात हे। एखर सेती युवा मन ला नशा से बचे बर हमेशा सावधान रहना चाहिए और दूसर मन ला भी जागरूक करना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।